पूरा देश म चर्चा के विषय बने हिजाब मामला म प्रदेश के मुखिया भूपेश बघेल के आइस बयान। कहिस, कट्टरता ए तरफ हो या ओ तरफ, अइसन सब्बो जन बर हे नुकसानदायक। प्रदेश म हवाई सेवा विस्तार करे जाए ल लेके पूर्व सीएम रमन सिंह लिखे हे भूपेश बघेल ल चिट्ठी। केंद्रीय विमानन मंत्री द्वारा दिए गए जमीन उपलब्धता संबंधी पत्र के दिए हे हवाला। नरम दिल बर जाने जाए वाले छत्तीसगढ़िया समाज म देखे ल मिलिस अमानवीयता के नजारा। दुर्ग म दंपत्ति के दुर्घटना होए के बाद पति के होइस तत्काल मौत। गंभीर रूप से घायल महिला मदद बर लगावत रहिस गुहार। लोगन मूकदर्शक बन के बनात दिखिन वीडियो। बीजापुर के नक्सली मुठभेड़ म शहीद होए असिस्टेंट कमांडेंट के पार्थिव शरीर ल लाए गइस जगदलपुर। झारखंड के गृह ग्राम म शहीद के होही अंतिम संस्कार। बिलासपुर म सफाई कर्मचारी मन के चलत हड़ताल होइस समाप्त। लायंस कंपनी के मैनेजर द्वारा महिला कर्मी मन संग अभद्र व्यवहार ले आक्रोशित रहिस कर्मी। एफआईआर के बाद विवादित मैनेजर होइस बाहिर। बीजापुर म पुल निर्माण कार्य म लगे इंजीनियर ल नक्सली मन द्वारा अपहरण कर लिए जाए के बाद इंजीनियर के पत्नी ह वीडियो जारी करत हुए अपन पति ल छोड़ दिए जाए के करत दिखिस मांग। पारिवारिक भरण पोषण के संग अपन दू नोनी के जिंदगी के दुहाई देत हुए अपहरण करइया मन ले करत हे अपील। राजनांदगांव म लाखों के लागत से बने मेगा फूड पार्क निर्माण के बाद अपन बदहाली बर बोहावत हे आंसू। विकास के नांव म बोहाए गए लाखों निर्माण रख रखाव के अभाव म हो गए हे उजाड़। अब लोगन मन घलो मेगा फूड पार्क ले मोड़ लिए हे अपन मुंह। कोरबा के रामपुर म दुकान ल कब्जा करके अवैध रूप से चखना सेंटर चलइया ऊपर निगम के तोड़ू दस्ता होइस सक्रिय। बेशकीमती जमीन म कब्जा करे लोगन मन ऊपर करे गइस कार्रवाई। अउ छत्तीसगढ़ म फेर बढ़त दिखत हे ठंड। सरगुजा, बिलासपुर संभाग के अधिकांश जिला के तापमान 10 डिग्री ले हो गए हे कम। बलरामपुर म सबले ज्यादा पड़त हे ठंड। मौसम विभाग के अनुसार 14 फरवरी ले हो सकत हे तापमान म बढ़ोतरी। हेडलाइन के प्रायोजक हैं अब खून, पेशाब सहित अनेकों जांच आधुनिक पद्धति से घर बैठे सैंपल देने और रिपोर्ट लेने की सुविधा, आधुनिक उपकरणों से सुसज्जित advance patholab lab plus, union bank के सामने, मंगला चौक, रिंग रोड नंबर 2, बिलासपुर।